शुरू करता हूँ अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान और निहायत रहम करने वाला है। हज़रत सुफियान इब्न सलीम रज़ी अल्लाह ताला अन्हु ने रिवायत दी कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम ना पुछतना उशवा कि ए द अल्लाह रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुसलमान बुज़दिल की देशी वे फरमाइल आओ मुसलमान बुज़दिल की देशी बियात्र तफूस उकरेशु मुसलमान बखील की देशी वे फरमाइल आओ मुसलमान बखील की देशी बियात्र तफूस उकरेशु कि मुसलमान दरोजन जोड़े देशी वे फरमाइल ना मुसलमान दरोजन जोड़े दे नशी। यानी द दې حدیث مبارک نه دا معلومه شو چې د مسلمان شان سره دا مناسب نه دی چې مسلمان هم وي او دروغ هم وای. یعنی تاسو په خپل وای مخکې حدیث مبارک کې تیر شو چې مسلمان بزدل کې دی شي بخیل کې دی شي او دروغجن نشي کې دی.